जिज्ञेश्वरी चंद्राकर। आप नीचे करो। नहीं। कौन गाँव? चिकोसा। चिकोसा ले आए हव अपन ह। तो कहाँ कहाँ देखे हव कार्यक्रम ला? चौरेल में, सागरी में। तो कार्यक्रम कैसे लगथे? बहुत अच्छा। काकर फैन हो कार्यक्रम में? हाँ? काकर फैन हो, फैन? काली। नाम पता है काली का नाम है? सूरज। सूरज। देवता वेवता आथे का आपको? नहीं। नहीं आए ना? तो जम्मो संगवारी मन ला राम राम और जय जोहार। संगवारी हो, मैं आ गया हूँ ग्राम पैरी मा। पैरी मा होवत हे संगवारी हो, जबरदस्त यहाँ पे पटपर झांकी के, वायरल पटपर झांकी यहाँ पे कार्यक्रम संगवारी हो कुछ क्षण पश्चात यहाँ पे शुरू होने वाला है। तो मैं आप मन ला पब्लिक मन ला देखाय के प्रयास करूँ, कैमरामैन ला बोलूँ भाई पब्लिक मन ला देखावे कितना यहाँ पे पब्लिक आ चुके हे तेला। पब्लिक मन ला देखा भाई, ये तरफ से देख सकते हो महिला मन के तादाद कितना ज्यादा है, देख सकते हो बहुत ज्यादा यहाँ पे पब्लिक है संगवारी हो, पब्लिक। तो हमन बात करबो पब्लिक मन से। चलो संगवारी हो, वीडियो में बिल्कुल बने रहो। दीदी, आपके का नाम है? तनुजा साहू। अच्छा, कौन गाँव रही? बोरी। बोरी ले आए हव अपन कार्यक्रम देखे? हाँ। अच्छा, तो देखे हो कार्यक्रम? हाँ। अच्छा, कहाँ देखे रहे हो? नचांदुर में। अच्छा, तो आपो मन ह देवता वेवता झुकथो का? नहीं। अच्छा, दीदी, आपके का नाम है? कार्यक्रम को सुचारू रूप से आप मन तो एक घर के हरो का? अरे यार, आप मन ला कैसे लगथे पटपर झांकी? बहुत अच्छा लगता है। देवता वेवता आथे का? नहीं। देख सकते हो संगवारी हो, काफी ज्यादा यहाँ पे पब्लिक है। एक झन दीदी अउ बैठे है, वो दीदी से पूछ, दीदी, आपके का नाम है? यामिनी साहू। अच्छा, कौन गाँव रहिथो? सांकरी। अच्छा, सांकरी ले आए हो। अच्छा, तो ये बताओ, अउ आप मन देखे हो पटपर झांकी? हाँ, देखे हैं। कहाँ देखे रहे हो? सांकरी। ये बताओ, कई झन मन कथे कि इंद्रजाल वाला हरे, ऐसे कहिथे, तो आप मन के का कहना है एकर बारे में? नहीं, नहीं। नहीं है ना? नहीं। तो आपके गाँव कार्यक्रम होही तो कैसे रहिस माहौल वहाँ, एला बताओ। अच्छा रहिस। अच्छा रहिस, भगदड़ वगैरह तो नहीं होइस हे? नहीं, नहीं। नहीं होइस ना? तो देख सकते हो संगवारी हो, कितना ज्यादा यहाँ पे संख्या में वहाँ पे पब्लिक, मतलब मैं महिला मन ला आप मन ला देखाय के प्रयास करत संगवारी हो। आप मन ला जहाँ भी मैं जाता हूँ वहाँ देखता हूँ तो महिला मन सबसे ज्यादा यहाँ पे देखे बर यहाँ पे तैयार रहिथे संगवारी। एक झन बहिनी बैठे है, वहू बहिनी ल पूछथन, नोनी शर्मावत है, ए नोनी ल पूछथन, का नाम है नोनी तोर? भावना निषाद। कौन गाँव रहिथे? सांकरी। अच्छा, सबो कोई सांकरी ले आए हो? कामे आए हो? कामे आए हो? पैदल आए हो? कतिक दूरी आए हो इहाँ लगभग? 2 किलोमीटर। 2 किलोमीटर। अच्छा, तो आप मन ला देवता वेवता आथे का? नहीं। ऐसे है? तो आप मन काकर काकर फैन हो पटपर झांकी में? चल ना, नहीं बोल। काकर फैन हो? सूरज निषाद। सूरज निषाद के, अउ का दुर्गा के? हाँ, हाँ। अभी नया लॉन्च करे, जानत हो का नाम है ओकर? मरघटनी ल काली देखे हो? हाँ। कैसे लगथे ओकर, आप मन ह देखे हो नहीं डांस वगैरह? हाँ। अच्छा लगथे। अच्छा लगथे ना? एक झन दीदी कथे झुकथन कहातिस हे दे ह। कथे हरे, वो हरे का? वो हरे। ए दीदी, आपके का नाम है? दीदी, आपके का नाम है? कौशल्या ठाकुर। अच्छा, तो आप मन ह कहाँ सांकरी रहिथो? सांकरी। अउ देखे हो कार्यक्रम? हाँ। तहूँ ला आथे का देवता? नहीं आए। नहीं आए ना? तो इंद्रजाल वाला चाउर छींटथे कथे, का लगथे आप ला? नहीं लागे। ऐसे ना? ऐसे कुछ नहीं है ना? अंधविश्वास नहीं है का? नहीं। अउ आपके का गाँव कार्यक्रम होही तो पूरा देखे हैं? हाँ, पूरा देखे। ऐसे ना? हाँ। तो देख सकते हो संगवारी हो। चलो, ये तरफ में आप मतलब पुरुष मन से बात करे के प्रयास करबो संगवारी हो। चलो, मैं यहाँ गोठ बात करता हूँ। तो भाई, हाँ, हाँ। भाई, आपके का नाम है? विकास कुमार भैया। अच्छा, कौन गाँव रहिथो? हम लोग खपरी से आए हैं, खपरी। खपरी ले आए हो? तो अउ कार्यक्रम देखे हो भाई? नहीं देखे भैया, पहली बार है पटपर। पहली बार देखत हो? जी सर। कई झन मन चाउर छींटथे कथे, तो का लगथे तोला? वो सब अफवाह बात है भैया। हाँ। हाँ। तो भाई देखो, बहुत बढ़िया यहाँ पे देखे बर आए। और कितना झन आए हो भाई? हम लोग ये फैमिली साथ आए भैया। तो देख सकते हो संगवारी हो, पुरुष मन ला आप मन ला देखाय के प्रयास करूँ। देखो संगवारी हो, पुरुष मन कितना ज्यादा संख्या में है। ये तरफ ला दिखाबे जी, ये तरफ ला दिखा। ये देखो संगवारी हो, तो भाई है उत्सुक है, एक झन वो भाई है, वो बोलहूँ कहाथे। का नाम है भाई? मोर नाम उमेंद्र कुमार है भाई। अच्छा, भारी गुटखा खाथस लगथे। जी। अरे, भाई ये चिंगम खाथे। अच्छा, मतलब, अच्छा, चिंगम खाए से नींद भागथे का ना जी? चिंगम खाए से नींद भागथे। हाँ, हाँ, नींद भागथे भाई। एनर्जी प्राप्त होथे। हाँ, एनर्जी भागथे भाई। तो का नाम है भाई आपके? उमेंद्र कुमार नाम है भाई। अपन भी सांकरी के हरो? मैं हा पैरी के हरों, यही के वासी हरों मैं हा। अच्छा। आओ। अउ कहाँ कहाँ देखे इस कार्यक्रम? मैं यही देखत हूँ। अच्छा, पहली बार? पहली बार हरे। एक बार चौरेल में होत रहिस ना, तो मैं नहीं रहे हूँ, बाहर चल दे रहे हूँ काम से। ठीक, ठीक। तो देवता वेवता तहूँ झुकथस का? नहीं झुको दादा, मैं हा, हमर दर्शक हरन। दर्शक हरो ना। चलो ठीक, ठीक है। चलो संगवारी हो, वीडियो में आप मन बने रहो। का नाम है नोनी तोर? रोशनी यादव। अच्छा, कौन गाँव रहिथस? पैरी। कहाँ, कहाँ? पैरी, पैरी। पैरी घर है, नीचे के। हाँ। तो कार्यक्रम अपन पटपर झांकी देखे ला, काकर फैन हो? क्या बोले? काकर फैन हो पटपर झांकी में? काकर फैन है, मतलब कौन अच्छा लगथे कार्यक्रम में? दुर्गा? अच्छा लगते हैं। हाँ। तहूँ ल देवता वेवता आथे का? नहीं है। कौन कौन आए हो देखे बर? पूरा फैमिली। अच्छा। भैया, का पढ़थस हो? मैं कॉलेज फाइनल ईयर। फाइनल ईयर, ठीक, ठीक। एती एक झन अउ दीदी, दीदी आपका का नाम है? दीदी शर्मावत हे गोठियाए बर। एला दीदी ल पूछन, दीदी आपका का नाम है? चांदनी साहू। अच्छा, का पटपर झांकी अउ कहाँ कहाँ देखे हो आप मन ह? बीरेतरा, जुनवानी। अच्छा, तो मोबाइल वगैरह में देखे रहो? अच्छा, कैसे लगथे कार्यक्रम ह? बहुत अच्छा। तो वहाँ देखे रहो तब तीर से देखे रहो कि दूर से देखे रहो? दूर से। दूर से देखे रहो ना? तो प्रॉपर अपन यही खरो। ठीक, ठीक, तो देख सकते हो संगवारी हो, काफी ज्यादा यहाँ पे माहौल है। तो देख सकते हो संगवारी हो, कितना ज्यादा यहाँ पे ग्राम पैरी में देखो, नोनी मन कितना उल्लास के साथ यहाँ पे हावे। ये नोनी मन ला पूछे के प्रयास करबो। ये देखो कैसे बढ़िया मस्त बैठे और नोनी मन ला पूछबो कि यहाँ पे, ये देखो संगवारी हो, कितना ज्यादा भीड़ है यहाँ पे पब्लिक मन के पटपर झांकी देखे बर। ये देखो, का नाम है नोनी? रानी। रानी, अच्छा, का पढ़थस? 7, 8वीं। 8वीं। त पटपर झांकी देखे ला हस? हाँ। इचे खरस? जमरवा। जमरवा ला देखे ला हस? हाँ। त संगवारी हो, आप मन बतात हे, नोनी ह जमरवा ला देखे ला आहे। त अउ कहाँ कहाँ देखे हस पटपर झांकी? बेलौदी। बेलौदी में। के झन हो? बड़ झन। बड़ा झन हो। अउ एक झन भाई हे, तोर भाई हरे का? नो हे, अच्छा। तोर का नाम हे जी? उदय। हैं? उदय। त तहूँ पटपर झांकी देखे ला? देवता देवता आथे का तोला? नहीं। एती नोनी बैठे हे, तोर का नाम हे नोनी? मोनालिसा साहू। तहूँ देखे ला पटपर झांकी? हाँ। नींद आही ता? नींद नहीं आय नी? आथे। देवता देवता आथे का तहूँ ला? नहीं आय। नोनी शर्मा गे, त्यो पूछन, का नाम हे नोनी? जानवी। कौन गाँव हे? पैरी। पैरी खरस। त पटपर झांकी देखे ला हस, काकर फैन हस पटपर झांकी में? दुर्गा माता देखे? हाँ। गाना वाना गाए ला आथे? नहीं। त देखे बर आ? कौन कौन आओ घर ले? माँ, पापा, पूरा फैमिली यहाँ। पूरा फैमिली आ, देखो संगवारी, ओकर फैमिली में दिखा दो। फैमिली, ये देखो पूरा फैमिली, ये देखो फैमिली। देखो संगवारी, कितना ज्यादा भीड़ है। तो संगवारी हो, एती से पूछे। नोनी, तोर का नाम है? लवी साहू। अच्छा, इचे खरस? हाँ। अच्छा, तो पटपर झांकी अउ कहाँ कहाँ देखे? सांकरी में। सांकरी में? ठीक, ठीक। तो सांकरी में देखे, कैसे रहिस माहौल वहाँ? ठीक रहिस हे। तहूँ ला आथे का देवता देवता? नहीं। तो संगवारी एती दीदी पूछे, दीदी आपका कहाँ है? विज्ञेश्वरी चंद्रा। आप नीचे खरो? नहीं। कौन गाँव? चिकोसा। चिकोसा ला आओ आप ना। तो अउ कहाँ कहाँ देखो कार्यक्रम ला? चौरेल में, सांकरी में। तो कार्यक्रम कैसे लगथे? बहुत अच्छा। काकर फैन हो कार्यक्रम में? हाँ? काकर फैन हो, फैन? काली। नाम पता है काली का नाम है? सूरज। सूरज। देवता देवता आथे का आपको? नहीं। नहीं आय ना? देख सकते हो संगवारी हो, दीदी कुछ बोलत हे, तो देख सकते हो काफी ज्यादा यहाँ पे माहौल है संगवारी हो, बहुत ज्यादा यहाँ पे माहौल है। अउ एती लइका मन तको बैठे संगवारी हो, लइका मन हे, सियान मन हे। एती पूछथन सियान ला, का नाम है भैया आपके? भैया आपके का नाम है? राजेंद्र। कौन वाला हो? चौरेल। चौरेल के हरो भैया। तो कार्यक्रम ला कहाँ देखे रहो? आपके गांव चौरेल में हो रही? चौरेल में। कैसे लग रहिस आप कार्यक्रम? बढ़िया रहिस हे। अच्छा, अच्छा लग रहिस हे। हाँ। तो आप ना गाना वगैरह सुनथो, हमें देवता देवता बोला थे का? नहीं आए मोला। तो आनंद लेव भैया कार्यक्रम के मस्त, ठीक है। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, काफी ज्यादा यहाँ पे भीड़ है। आप मन एक बार वो बताए तो कि ग्राम पैरी में बहुत ही जबरदस्त यहाँ पे कार्यक्रम होवत हे और कुछ कुछ आयोजक समिति में भी ये भाई मन है, तो बात करबो आयोजक समिति से। भैया आपके का नाम है? योगेश कुमार। अच्छा, और भाई आपके साथ ही है। भैया आपके का नाम है? अरे भैया। आपके का नाम है? संजीव कुमार। अच्छा, तो आप लोग कितना जन के संख्या में होही आप मन के कार्यक्रम करा दो, मतलब संयोजक के रूप में? 2500 के आसपास लगे हैं, मतलब 300 आदमी। हाँ, हाँ, हाँ। यहाँ पे देख रेख के लिए लगे, पूरा फैले हुए हैं। तो यहाँ पे कथा भी होथे कहा देथे, ओकर बारे में थोड़ा बताते हो, कितना दिन का, एक महीना कथा ऐसा करके? एक महीना कथा यहाँ पे लगा हुआ है, जो कि बहुत अच्छा हो रहा है। अच्छा। पुरुषोत्तम मास। अच्छा। जो कि 18 तारीख को खत्म होने वाला है। तो भैया मोला ये बताहू कि कार्यक्रम करात हो तो कैसे लगत माहौल यहाँ के आप मन ला? बहुत ही सुंदर लग रहा है भैया आज का माहौल। और आप पूरा हर घर, प्रत्येक घर, मतलब हर इंसान में आठ घर, आठ व्यक्ति है, जरूर आएंगे। तो आपो मन ह फैन हो भैया कार्यक्रम के? आपो मन ह? हाँ। अच्छा, तो देवता देवता आथे का आपो मन? नहीं आए भैया। भैया आपके का नाम है? मोर नाम माधव सिंह है भैया। अच्छा, आपो मन ह संयोजक के रूप में हवो का? हाँ, हम संयोजक के रूप में हैं। धन्यवाद भैया। धन्यवाद। भैया, आपका क्या नाम है? भैया, नेमी चंद विश्वकर्मा, यहीं के प्रॉपर निवासी हैं, है ना। अभी काम वहाँ चलथे रायपुर में, मगर यहाँ कोई भी कार्यक्रम में भैया हमर पूरा सहयोग रहिथे अउ मस्त ना बढ़िया कार्यक्रम करवाथन हमन। अच्छा, तो धूमधाम से होथे का यहाँ? यहाँ एकदम धूमधाम से होथे भैया। अच्छा, अच्छा। बिल्कुल, बिल्कुल, कोई लड़ाई झगड़ा नहीं होय। ऐसे ना? अउ अच्छा हमर समिति अइसे हे कि आज तो मैं का I card नहीं लाऊं भैया, मगर हमर सदस्य मन के I card हे, ऐसे करके तो पूरा अच्छा होथे। ठीक, ठीक, धन्यवाद भैया आपके। और पब्लिक बहुत ज्यादा हे संगवारी हो, देख सकते हो कितना ज्यादा जनसंख्या में आप मन ला दिखाए के प्रयास करे हूँ पब्लिक मन ला ग्राम पैरी में। बहुत ही जबरदस्त हे यहाँ पे कार्यक्रम हे संगवारी हो, देखो कितना ज्यादा फुल माहौल, फुल माहौल। तो ये देखो। और उसके बाद हमारे कलाकार साथी आपके बीच ले आइए। समर्पित हो जाएगा। ले भरे, टाटा कर दे। तो देख सकते हो संगवारी हो, पटपर झांकी देखे बर कितना ज्यादा जनसंख्या में यहाँ पे आवे संगवारी हो, बहुत ज्यादा ये। आओ भाई, ये दे। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो।